कमजोरी से का देख ले। शुक्र भी इनका ढलान पर चल दिले हुए। ढलान मतलब बाबा माने ढल गई माने खत्म। ना दुकान बाबा को समझाओ तो ऐसे ना समझ कहत नहीं कि 4 बे खाते दिन में 4 बे 6 ना 4 बे दिन में 2 बे राती में आ चंचलता भी ज्यादा देखत कितना बोलता है बाबा घरवा चुपचाप हतरी अभी दुआ भी बोलत रे। सुनी कितना बोलता है हम बताओ तो का दिक्कत बा मेन हो या दिक्कत नहीं के नो रुक जा बचवा आला में हो गई गोड़िया पाए से आला बका भाई गर्मी होता टे बाबा माने कुछ बाबू इनका केतु के कंठ जामी गइल बा। केतु के कंठ जमा हाँ केतु के कंठ जामी गइल बा। भाई का बोल रहे हैं बातचीत तारा हम बताओ थे तारा जानकारी के विद्या के बिल्कुल राशि के बारे में जैसे कुछ होई राहु केतु ग्रह गोचर सारा देव लोग इनकर सारा ठीक बाणे ये सब ठीक बा। राहु भी ठीक बा हां आए मोरे वाला भाई का ना जे बाची बताओ कहत नहीं कि केतु के कंठ हो गइल देखत है कितना निकलत इनकर आवाज नु अब घरवा ना बोले लू ये बोलो तो बाबा भाई बच्चा बच्चा केतु जागृत होता है नु केतु जागृत होता है केतु के कंठ हो गइल बा तो केतु के राहु के धर है राहु के धर है राहु के धर है मतलब कि सर है राहु के सर है आई धर के कर है केतु के तो ई धर में जब कंठ जाम जाई धर के का काम है शांति शांति उ धर बा बोली लेकिन ये धर में भी इनका कंठ हो गइल बा नहीं समझा कंठ जीवन शांति वाला चीज बा ओहू में अशांति आ गइल बने में कंठ हो गइल देखत कितना बोलता है नु आ 4 बे दिन में घोटियो लेते कंठ बनो मानत नहीं के 4 अली खाता की बनावत बाबा पड़ता अरे बनाई है कहाँ से शरीर शांत रही खाली घोटी है बनाई है ना कुछ हमरा खाए के आदत है खाए बनाए के आदत ना है उहे बाची उहे कहते तहार केतु के कंठ हो गइल बा शरीर स्थिर छे हाँ खाली घोटबो खाली घोटे के इनका आदत हो गइल बा फल फूल खात नहीं कि माने इनका यही से कमजोरी होता है बाबा ना इनका के केतु के कंठ हो गइल बा इनका खातिर क्या करे के पड़ी बच्ची हम एको में झूठ ना पैबू इनका के बाबू केतु के कंठ खत्म कैसे हुई जोन बांस के कोपड़ होला ना बाबू ऊपर जो नयका बस हां हां वो कोपड़ के नोनिया कोपड़वा के नोनिया होला ऊपर जो लगा है ओकरा के बाबू